जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हमर यूट्यूब चैनल रोहित गुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आंव छत्तीसगढ़ी नाच पार्टी चंपा बसन, ग्राम भकुर्रा, तहसील छुरिया, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत दो डौकी के लफड़ा। त चलो आओ संगवारी, देखथन एकर भाग 1। अरे ईमान के झंडा, ईमान के झंडा। लबरा धरे ईमान के झंडा, कोलिहा बाघ के भेष मा। भेष मा। कुकर्मी रखवारी करे, इहाँ राम किशन। नकुल भैया। हाँ भाई। ठीक है भैया। अमर लोक से चले हे गाड़ी। गाड़ी। अजी अमर लोक से चले हे गाड़ी। गाड़ी। अरे अमृत लोक में आए हे। आए हे। अजी राम नाम के टिकट कटा ले भैया। हाँ भाई। अजी राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। राम नाम के टिकट कटा ले, वाली गाड़ी है। अमर लोक से चले गाड़ी, मृत लोक में आए हैं। अमर लोक से चले गाड़ी, मृत लोक में आए हैं। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। नकुल भैया। हाँ भाई। ये जिंदगी के गाड़ी, गाड़ी। पता नहीं कते उतारू म जाके भड़भड़ ले खसल दिही। खसल दिही। अउ कते चघुट्टा में जाके अरहत जही। अरहत जही भैया। तेकर कोई भरोसा नहीं। कोई भरोसा नहीं है मोर भाई। भैया। हाँ। मोर मोर कहि के रहि गेन। रहि गए। पर साथ में कोई जाने वाला नहीं है संगवारी। नहीं है मोर भैया। ते कहाथस, मैं कहात हूँ। हाँ। ये घर मोरे, मोरे। ये लइका मोरे, ये बाई मोरे, ये संपत्ति मोरे, ये दुनिया मोरे। मोरे, मोरे कहा। पर भैया, ये मोर, मोर, मोर हो जथे। हाँ। आऊं? का भैया? तो धनी दौलती तोरे काम नहीं आही। काम नहीं आही। तो धनी दौलती तोरे काम नहीं आही। काम नहीं आही। नहीं आही महल अटारी जी। अटारी जी। अरे कभू काल मर जाबे संगवारी। वाह भैया। हाँ भाई। अरे अइसनो मौका लगही। लगही भैया। अरे कभू काल मर जाबे संगवारी, अरे जगह मिलही कटारी का। कभू काल मर जाबे संगवारी, जगह मिलही कटारी। कभू काल मर जाबे संगवारी, जगह मिलही कटारी। नकुल भैया। हाँ भाई। कभू कभू अइसे लागथे। कइसे लागथे? धन छूट जाही। छूट जाही। भाई छूट जाही। छूट जाही। दाई छूट जाही। हाँ। ददा छूट जाही, पर बाई नइ छूटे। नइ छूटे भैया। बाई नइ छूटे। हाँ। तोर जीवन के संगनी। हाँ। मोर जीवन के संगनी। हाँ। पर मौका अइसे लगथे नकुल भाई। कइसे लगथे भैया? अरे एक दिन तहूँ ला छोड़ के वो चल दिही। चल दिही। तो घर के नारी संग दिही। संग दिही। अजी घर के नारी संग दिही। संग दिही। अरे ये मुहाटी के आवत ले। आवत ले। अरे चूरी पहिर के चल दिही मोर भाई। वाह भैया। कइसे करही बताओ? कइसे करही? तोला मरे 4 दिन होही। हाँ। अउ 5 दिन तो चूरी पहिर के चल दिही मोर भाई, फेर उही दिन के राम नाम के चले है गाड़ी, मृत्यु लोक में आए हैं। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाली गाड़ी है। बेटा बिना जीरा तरिसथे ओ दाई। हरे, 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 हरे। ऐ लाला बिना जीव हा तरिसथे। ऐ नंद के लाला, जय हो। ये कन्हैया बिना वो दाई। कन्हैया बिना। ऐ नंद के लाला। लाला, लाला। ये कन्हैया बिना वो दाई। अरे मयारू। ऐ बेटा बिना। ऐ ले देखत हस या, आज हमर गाँव में माल गणेश भगवान माढ़े हे दई, अइसे कहिके माल मैं मुंधरहा ले उठे रहेंव, अउ मुंधरहा ले उठ के घर, कुरिया, दुवार, आंगन सब्बो लीप बहार के, ये दे तरिया नहाए बर गे रहेंव। मोर तरिया के नहा के देखथों दाई हा घर दुवार ल वो, मार दुवार भर कचरा हो गे हे। काकर कुकरी चियाए, काकर सेरी पटरू हे, काकर घकरो घिरो घर लोग लइका मन होही ते हा, यहाँ दे दुवार भर कचरा ला कर डरे हे ईमान से। अरे चल यार, महूँ ल चलना चाहिए, घर डहा का बूता करत हे, का बूता नहीं, जाकर देखना चाहिए। हाँ। अब देख ले, हमर घर के कहानी, यत्तिक जाने ओकर बेरा नहीं हो। आ जाने। अरे कौन है? यहाँ देखत हस, देखत हस। बने हे तोर काम ह वो, बने हे, बने हे, बने हे। मंदवाहा नहीं तो रात दिन पी पी घर में आवत हस, गली गली घूमत हस। तोला काम धाम के फिकर रहतिस त तें कमाते बाबू, तोला रात दिन घूमे के फिकर हे अउ काय? त कहीं देखथस ते नहीं देखस काकरो आँखी कान ला? कहीं देखथस ते नहीं देखस करत हस? त कोचक देबे का? कहाँ गे रहेस तें हा? आय, कहाँ गे रहेंव त? तोला नहीं दिखत रहिस वो, मैं रेंगत रहेंव तें हा। तो कहीं लगथे रेंगत तो नहीं दिखत रहिस कथस? बिहने के निकले से अभी आत हस अउ। त कइसे करबे? मैं तोर बात ला सरी सुनत हों। काला? हाँ? अरे दुनिया नारी जात ला बिहने ल का चिंता रथे, अउ तोला का चिंता रथे कथों मैं हा। अई बिहने ल का चिंता रथे? रे? हाँ? त दुनिया ल का चिंता हे? आय? अरे दुनिया ल अपन बूता काम, घर बूता करे के चिंता हे, अउ तोला झगरा करे के चिंता हे। त मैं नी कमाहूँ का? हम कतिक जान के उठ के कमाहन तेला हम जानबो। मार मुंधरहा ले उठ के लीप बहार के ये देखे रे, देख ले दुवार कइसे दिखत हे। जइसने तइसने हो गे हे, त वो कहीं काम बूता अउ नहीं, मैं रात दिन दुवार ल बहारतेच रहँव। अउ त दुवार ल बहारतेच रहिबे नहीं त का कइसे करबे हो? अउ हम मन बूता करेन त हम नी चिल्लाएन। का बूता करे ते हम बूता करे? अरे करे हन नहीं त का नी करे हन? भाई के भाई के रहन दे, कते दिन माल कमात हस ते। अरे भादो के महीना में ते तीजा गए त का घर ह अइसने परे रहिस हे? ये दाई वहाँ देखत हस, देखत हस, दू दिन तीजा बर गे रहेंव, चूल्हा के राख ह चूल्हा में रहा, एक दिन बहार के नी बइठे रहेस वो, ते हमार वहाँ गजब गोठियात हस वो। ओ, गोठियात हों। आय, देखत हस गा, आय, दुनिया ल का चिंता हे, एला का चिंता हे, बिहना ले बड़बड़, बड़बड़ करत हे। ओला रोगहा, ओला किरहा, ओला भड़वा कथस त ये बनथे का कथों तोला? आई? आई, आई कथस। कोन ह कहत हे तव? तेच कहत रहे, हम तो सुने हन वो। आई, वइसन बात नो हे या। हाँ। कथे नहीं, एक जगह बर्तन रथे, ठका ठिकी होबेच करथे। हाँ। आई जोड़ी जांवर के झगरा कथे, दार भात के रंधा कथे या। हाँ। बिहनिया के झगरा ला मंझनिया मिलबे, मंझनिया के ला संझा मिलबे, संझा के ला रथिया मिलबे, तभे ये घर के काम ह चलथे या। चलथे। तुही तुहर रबे, तो वही मुहर लगथे, वही मिले लगथे आई। हाँ। कहीं नहीं तुझा रबे ना, केहे चसा रथे कथे आ। आई, मौका पा दे मोला ते हा एक बात कबे आ। हाँ। त दू बात में हा तोला कहूँ। मोला कबे। तभे ये घर हा चलही। चलही। एक जबान ते मोला कबे। हाँ। त दू जबान में तोला कहूँ। सही बात हे। तभे अतिक जर घर हा चलही आ। चलही। मौका पर जही ना। हाँ। ते एक रापट ते मोला मारबे। त दू रापट ते मारबे। ये तो बात के लाइन हरे आ। बने लाइन से पाँत धरे हस ते हा। आय? तोला ये पूछथों, आई, का रात बात के अइसने हे? कटर किटिर होत रबो त घर ह नहीं बने। बने या, नहीं है नी? बने। हाँ। कोई डहर ले सुनलहा से आबे या सुनलहा से गोठियाबे ते घर कुरिया ह अलग स्वतंत्र लगथे। हाँ। आय? तोला ये घर में आए के साल होगे? आई, ये घर में आए मोला 15 साल। 15 साल होगे। हाँ। अउ देखत हस तोर ले पासू पासू ससुरार गिन हे, पर साल बिहाव होइसे, परिहार बिहाव होइसे। आय? हाँ। ते मन गिन हे, अब वो लोग लइका ल धरे हे नहीं। उही लोग लइका ल देखथों नहीं, ओतकी जान मोर आत्मा कलप जथे पार्वती। ओकरे सेती में हा संगवारी मन सन वो गली डहर निकल जाथों, अउ एक पौवा पीथों ना, त मोर मन हा हिता जथे। सही बात ला कहत हे। तुमन तो संगी जहुरिया के अवैया जवैया हो। तुमन ला पूछत होही, ये घर ला, ये संपत्ति ला कोई नहीं पूछे या। नहीं पूछे। पूछथे त एक झन बाल अउ बच्चा ला पूछथे। पूछथे। तोर के झन बाल बच्चा हे फलाना कहत हे। वतका जान तुहरो आत्मा कलप जात होही। सही बात हे पार्वती। पर ये दुनिया के मन ह का जानी, हम कतेक बइगा कर गेन, कतेक डॉक्टर घर गेन, ओला हमन ह जानबो। हमन जानबो, ओमन काला जानही। इही चिंता फिकर महूँ ला ये घर में एके झन रथों छाए। हाँ। कथे नहीं, ये लकड़ी के घुना ला सब दुनिया ह देख डारथे। हाँ। ए आदमी के घुना ला कोई नहीं देखे। कोई नहीं देखे पार्वती। आज हम कते जनम में पाप करेन तेकर फल आज हमला मिलत हे। मिलत हे। आज कान करम के भुगतना ला भुगतत हन, आज हमर घर में एको झन घी के दिया बरइया नहीं हे। नहीं हे पार्वती। आज हमर ले छोटे छोटे मन के बाल बच्चा होगे। हाँ। पर ये तो ऊपर वाले के देन हे, आदमी के बनाए तो नो हे ना। नो हे। अगर आदमी के बनाए के होतिस, अगर आदमी के बनाए के होतिस राजा, आज मैं कुम्हार घर जाके माटी के बना के आज तोला लइका देतेंव स्वामी। सही बात हे पार्वती। आज आदमी के बनाए के होतिस, आज मैं बढ़ई घर जाके लकड़ी के बना के आज तोला लइका देतेंव राजा। देते। आज ये दुनिया में मैं बांझ कहात हों, मोर कोख में एको झन बाल बच्चा बाल बच्चा नहीं हे। का होइस, मोर किस्मत में नहीं हे ते? हाँ। पर एक ठन मैं अपन मन में बात ला सोचे हूँ या। का बात ला सोचे हस? अगर वो बात ला मान जाते ते बहुत अच्छा रहिसे। माने के लायक बात होही त मैं मान जाहूँ पार्वती, अउ माने के लायक बात नहीं होही त मैं कइसे मान जाहूँ पगली? ये बात ला तुमला मानेच ला पड़ही तभे बताहूँ मैं। अइसे? चल ठीक हे, मैं मान जाथों तोर बात ला। मैं अपन मन में सोचे हूँ। का सोचे हस? का इस मोर किस्मत में नहीं हे ते? कोई डहन जातिस, एक आध झन मोर बहिनी खोज के अउ ले आतिस। अगर ओकर कोख में एक आध झन बाल बच्चा हो जातिस, ये हमर घर के डीह के दिया बरइया हो जातिस, कहिके सोचे हूँ। ये कइसे गोठियाथस पार्वती? हाँ। ते पागल हो गेस का पार्वती? नहीं। हाँ? कोई डहर ले मैं ला डारहूँ, त तेहा घर में तो झगरा तो नइ कर सकस ना? ये में झगरा लड़ाई के का बात हे? ये घर ला तो मोला चलाना हे, मैं कोनो प्रकार के झगरा लड़ाई नइ करंव यार। ठीक हे पार्वती, ते कहाथस, ते मैं मंजूर हों। फेर मैं भैया ले एक भाखा पूछ लेथों, काबर ओ मोला छोटे के बड़े करे हे, आज मन मन के रेंग दुहूं त भैया का कही? नहीं बने या, इला तो कथे सियान मन हा, कांहचो यही सब किस ते घर में सियान हे, या अपन ले बड़े तेले एक भाखा पूछ लिस कथे। हाँ। तेकर ले जा, तुंहर भैया मन ला पूछ लू, अभी जहाँ ले जल्दी खोज के ले आहू, हाँ? ठीक हे पार्वती। चल गा भैया घर डहर जाना चाहिए, का बूता करत हे, का बूता नहीं, ते जाके देखना चाहिए। ए दे जिंदगी के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ली ली के। ये जिंदगी के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ले लेते जोड़ी, लहर गंगा ले लेते। काया माया के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ले लेते जोड़ी, लहर गंगा ले लेते। ये जिंदगी के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ले लेते जोड़ी, लहर गंगा ले लेते। ए भैया। अरे दे परोसी के बइठे ल गे रहेंव भाई। पाँव परत हँव। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। कइसे जी? मैं तोरेच करा आत रहेंव भैया, एक ठन काम लेके गा। अरे एक ठन का, कई ठन बता ना जी भाई, कोन काम दिन जी? सही बात हे भैया। कोन दिन काम आही? भैया ते त हमर घर सब बात ला जानत हस गा। अरे भाई वो में बताए का बात हे जी? तोर बहू कहत रहिस हे, आय, कोई डहर ले अउ खोज के ते ला लेते, अइसे कहिके मोला कहत रहिस भैया। कइसे, कइसे, कइसे कहे? कोई डहर ले अउ खोज के ला लेते ते, हाँ, अइसे कहिके। बहू कहत रहिस हे? हाँ भैया। कि तिही कहत हस जी? मैं नइ कहँव भैया, वइसे। बहू कहत रहिस ना? हाँ। देख नकुल भाई, बहू कहि दिस हे ते मोर कर पूछे बर आगे। हाँ। आजकल अइगा बइगा ल छोड़। हाँ। अरे जगह जगह बड़े बड़े डॉक्टर हे। हाँ। एक बार जांच करवा के देख ले नी ते जी। सही बात हे भैया। सही बात हे भैया, ते कहाथस ते हा। मैं अब बड़े बड़े बइगा कर गे हँव, बड़े बड़े डॉक्टर कर गे हँव भैया। जब डॉक्टर कर गे हँव ना, त वो का किहिस, हम दोनों झन डॉक्टर कर गे रहेन। गे रहे ना, गे रहे। गे रहेन, त तोर सही हे रे, ओकर ह गलत हे, अइसे कहिके बताइस हे भैया। अच्छा, त बहू के ह निगेटिव रिपोर्ट आइस हे, हाँ। अउ तोर ह पॉजिटिव आइस हे। हाँ भैया। नकुल। हाँ। ठीक हे, अउ कोई एक बात के बात आय। हाँ। कोई तोर ह निगेटिव आतिस अउ बहू के पॉजिटिव आतिस, तब कइसे करते जी? सही बात हे भैया। बहू के निगेटिव आगे त ते दूसरा बहू खोजे बर जात हस। जात हँव। अउ तोर ह निगेटिव आतिस त बहू ह भाई खोजे ल जातिस का? नइ जाय भैया। सोचे सोचे के बात नकुल। हाँ। ते कहाथस मैं समझत हँव तोर दुख ला। हाँ। नकुल, हाँ। सउत ह नारी जात बर वो जंजाल हे नकुल, जेकर बोझा ला बोहत बोहत बड़े बड़े राजा अउ बड़े बड़े महाराजा के स्टेट बर्बाद होगे। बर्बाद होगे। दुनिया में ऐसे कोई नारी नहीं है नकुल, जो एक बार अपन धन संपत्ति ल बांटना पसंद कर दिही, पर अपन प्रेम अउ पति ल बांटना नहीं चाहे। सही बात हे भैया। बहू कहि दिस, बांटे बर तैयार होगे तोला। हाँ भैया। ठीक हे भाई, एक औलाद के लालसा कतिक बड़े होथे, जो अपन आप ला समर्पित कर देथे आदमी एक औलाद के खुशी के लिए। यदि अपन आप ला वो बांटना चाहत हे, तो चल ठीक हे नकुल, ते जा। ले, पर ठीक हे भैया। सोच समझ के बने असन देख के लाबे। हाँ भैया। जो घर में हमर द्वार में फब जाय तइसन नहीं। आज बोचने त लाबो गा। ले ठीक हे, त मैं जात हँव। ठीक हे, जा। चल गा, जाना चाहिए। एसो गवन झन देबे वो बूढ़ी दाई, एसो गवन झन देबे वो बूढ़ी दाई, मैं बस बिरहा कस डोला, मैं बस बिरहा कस डोला। एसो गवन झन देबे बूढ़ी दाई, एसो गवन झन देबे बूढ़ी दाई, मैं बस बिरहा कस डोला, मैं बस बिरहा कस डोला। ये दे बहिनी हो, हमर गांव कुर्रा में, कुर्रा में भकुर्रा के नाचा लगा हन अइसे कहिके हमर मौसी मन ला, हमर बड़े दाई, बड़े बबा मन ला, हैं, ते नइ आबे त मौसी ल भेज देबे गा, हैं, बड़े बबा ल कथों, ते नइ आबे त बड़े माँ ल भेज देबे, हैं, अवइया हे कहिके 5 किलो उरिद दाल ला फिलो रहे हंव, बरा रांधहूं कहिके। झन अइस रोगही रोगहा मन। कइसे करबे बहिनी हो? फालतू सरती तेकर ले सफल बरी बनाहूँ, बरी। ये दे अभी बना के उठत हँव। तेकर ले धनेंद्र टूरा पाछू पड़े हो। बर जान के। एक गंजी पानी ला लेथों दई, अउ घर के सरी काम बूता ल कर डरथों, अउ तेकर बाद आराम से सुतहूँ रोगहा ला। हे लचकीदार कनिहा, मैं जाऊँ कइसे पनिया बोल। हे लचकदार कनिहा, मैं जाऊँ कइसे पनिया हो लचकदार। रस्ता हे बिच्छल, भारी हे डगरिया, मैं जाऊँ कइसे पनिया हो लचकदार। रस्ता हे बिच्छल, भारी हे डगरिया, मैं जाऊँ कइसे पनिया हो लचकदार। मोर लचकदार। ए दे बहिनी, ए दे अब घर के सरी काम बूता ल कर डरहूँ या। अच्छा, इही घर हरे तइसे लगथे। अरे पता लगा ना। कोन लगा? अरे इंचेच बइठे हे अइसे किहिस जी। अरे तोरे से जब यार चिल्ला। नहीं चिल्ला जी। ले, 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 मैं साइड में खड़े हूँ। कइसन आते हस कथों मैं ह। ए, कोनो हवो का? अई, कोनो? मेहमान अन, मेहमान। त तुमन काबर आहो रे बेईमान? कइसे गोठियाथे का बाबा? कोन जनी गा, सगा अन वो सगा। अई सगा? हव। त इहाँ ल भगा। हाँ। कहाँ भागबे? ए, भगा कथे त। अरे बने पूछ ना यार जा। अरे कम से कम दरवाजा ला त खोल के देखो। अई, मुहाटी म खड़े हो। त? ले, ए दे खुल गे। हाँ, ले, इहीच घर हरे, ले खड़ा हो, इही डहर ना। ले, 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 मैं खड़े हूँ ना यार। अई सगा हो। त? अई सगा मन ला त पानी देथे या। ए ले ओ पानी। हाँ? कते डहन पानी देथे? ए डहन पानी नइ दिखे। अरे दुनिया आघू डहन ले पानी देथे, अउ एमन पाछू डहन पानी देथे। नहीं, हमर जात में देथन। तुमन कोन से जात के हो? टूरी जात के। ले सगा, ये पानी रखो भई गे। इतना निबुद्धि हे या माई लोगन ह। पाछू डहन। ए सगा। हाँ। हमन तुहरेच घर आए रहेन रे भई। अई हमरेच घर? हव। काबर आहो? तोला बइठे हे किहिस तब आ हन गा। मोला बइठे हे किहिस त? हव। त तोर आँखी नइ दिखे, मैं खड़े हों ते ह। अरे वइसन बात नो हे सगा, ते काली बइठे रहे होबे नहीं 8 बजे। हाँ। त ये दे संगवारी मन हे, दे बबा मन बताए रहिस, हमरो गाँव में सड़ेव बइठे हे यार, वो खोजत होते, अइसे किहिस तब तो ओकरे बर आए रहेन हमन ह। त कोई डहन ले सगा सोदर रही ते हाथ लमाबे का कथों? अई वहाँ हाथ लमाए ल कथो? हव। त मोला नइ आए कथो? कोन जनी आही कि नहीं? ए दे, ए दे। अरे देख रही, वहाँ से। अरे वइसन हाथ लमाए ल नइ कहँव सगा तोला। हाँ। कोई डहन ले सगा सोदर रही ते बनाबे का कथों? अई बनाए ल कथो? हव। त तुमन बनवइया हो? हव। ते बनइया हो? बनइया। अई, मैं ह त बनाथों। अच्छा। मैं त अभी वो 10 तारीख के निकले हँव बनाए बर। कहाँ कहाँ बनाए रहे हस? वहाँ दिहा बनाए, उहाँ बनाए, काली मैं ह वहाँ, ए दे, कोहड़िया म बनाए। हाँ। रोगहा सांझ को पानी आई, तहन घूर गे। ए काय? ईटा। हत तोर कहाँ के ईटा वाले? एला बनही कथन त ईटा कथे। अरे ईटा नइ बनाए ल कहन वो तोला। हाँ। गोसइया बनाबे का कथन? गोसइया? हाँ। अई हाँ, त तुमन ओइसने बनइया हो? हव। अब भी समझिस यार। अई वह, एमन तो मोला बनाए ला हे, तइसे लगथे रे बहिनी हो। भाई, एमन तो दू दू झन आहे। त, हाँ। त तुमन दू झन हा त, एला बता यार। त तुमन हाँ, हमन दू झन हन। त दूनों झन बा? वइसन कइसे बनही? मोर बर नोहय, ओकर बर ए। एकर बा? ओकर बा। ले देखो। त ए काकर बर ए? मोर बर ए। तोर बा? हव। अउ बाई वाई? बाई हवे। त मोला लेके दौरी फांद दे। एक झन ला मोला दिही ना, ना बाबा। चुप रे। का तमाशा करत हस? अरे बाई हवे, फेर हमर घर ओतिक जही जात हे, ओतिक जड़ बिल्डिंग हे, हमर घर में डिही के दिया बरइया नहीं हे। अई तुमन डिही के दिया बरइया नइ हे कथो। हव। त चिमनी नी बारते हो। वइसन नो हे वो। वइसन बात नो हे। कइसन बात हे? बड़की के लोग लइका नइ हे वो, लोग लइका। बड़की के? हव, तेकर बर आए हे तोला लेगे बर। अच्छा, हाँ, मैं जान डरे हंव। बिचारी ला लोग लइका नी देत होही। हव। भगवान हा। हाँ। त तहूँ नी देत हे। ये कइसे कइसे गोठियाथे जी? मोला तो एकदम समझ नइ आत हे तुम्हर गोठ मन हा। त तुमन मोला लोग लइका बर आ हो। हाँ, ओकरे बर, हाँ, लोग लइका बर। उहिच बात हे, उहिच बात। दिही कहिके? हव। हव। नहीं, मैं दे डरथों। एकदम जोरदार जमही रे। ले, ठीक हे ता, फेर तोर का नाम हे? अई मोर नाम ला कथो? हाँ। त नाम ला बताए लगही। अब बिना बताए कइसे लेके जाहूँ? चुचरी। चुचरी? का पढ़े? तीसरी। का खाथस? उरीद दार के खिचरी। कहाँ रथस? घर भीतरी। नाम तो ठीक हे यार। अच्छा जमा हे। ठीक हे। ता कइसे करबो, ओकर सकल वकल ला देखबे? ते तो एकदम भोकलू हस यार। का बिना देखे लेगबे जी? कइसन हे, का हे? ए, सुनत हस? हाँ। ओ नाती टूरा आ हे। हाँ। ते कइसे अइसने लेग जबे बाबा? ते हाँ, अइसे कथे। ओकर आदत खराब हे का? हाँ। नहीं, फेर सकल वकल ला देखबो तब तो, अइसे कहत रहिस हे। आह, मैं नी देखांव बाबा। काबा? तोला देखाय लगही, तब लेगबो। इहाँ के टूरा मन पाछू पर जथे। हाँ? छोकरा मन ला का कबे, डोकरा मन पाछू नी छोड़े। अब तो हम हावन ना। अभी हम हन वो, कहीं नहीं करे। कहीं नहीं करे। त दू झन हन। दू झन हो। त कोई कुछ नहीं करे, हम हन। एकर खड़े हंव मैं दंदन ले, देख। ले देखबे? हव। ले देख ले भाई। अब दुनिया चेहरा ल देखथे त लेगथे। काने मा बाली अउ गोरी गोरी गाल, अउ गोरी गोरी गाल। काय रे? अरे, अरे! काय, काय, काय? आय, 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 आय। का होगे? नहीं जमे। ए डहन आ रे। आ नहीं त मैं का दे दूँ तोला। कहाँ भागत हस? वो तो वहाँ काली हे, तइसे दिखत हे। कते हे काली हे? बिरबिट ले करिया हे भाई। तोला मैं ह लेगत हों ता, तोला काबर भागे के जरूरत हे? कोतकित, कोतकित भागत हस। मोला पसंद आ गे त ते काबर भागत होबे? मोला बना ले अपना ससुराल, अपना ससुराल चल। देखत हस, सातिकपन हे ते। काकरो सकल नहीं हे, बइठे हे ते मन। तोला जमत हे त हमला का करना हे? काकरो सकल हावे एकर सरी? नहीं हे, नहीं हे, नहीं हे। मोर आधा म नहीं हे। नहीं हे, कोई आधा म नहीं हे। चार आना नहीं हे भाई। त? त ठीक हे। काला चुपरथस? कोन हा? ते हा। मैं हा? हाँ? मैं तेल लगाथंव। काला? फेर काला हो? बेंदरा गुह ल भूंज के। काला लगाबो दाई? तभे तोर चेहरा एकदम स्मार्ट बने। आओ, मस्त हे। ले ना यार, हाँसथस त हुआ। ले, चल, ठीक हे ता। ला जाबो? हव। ये दे। हाँ। ये दे दाई मन का कहाथे? का कथे? ए मन किहिस हे। हाँ। बने सही सगा सोदर आ जाही। हव। ते बना लेबे चुचरी। हव। घर में त रांधन गढ़न सकस नहीं। नहीं सकस। ते जाबे, ते तोला अलवा जलवा रांध के तहू दिही, अइसे कथे। हाँ। सगा मन ह। ते रांध के देबे। नहीं, तुमन दुहू। वाह। एला लेगबे, तहने बइठे रही, तहन ते रांध के खवाबे। खवाबे। वो सब बन जाही। चल बता फट ले। त कथे जात हस। हाँ। ते सऊद ऊपर जात हस बेटी। हाँ। सऊद मऊद भले, मगर सऊद बने नोहे। हाँ। हैं? अब ओती कोती खेत खार हे कथे। हैं? हाँ। तेकर ले कम से कम कोई निकाल दिही, कोई तोर सहारा नहीं रही, कोई तोर आधार नहीं रही। तेकर ले तोर नाम में कम से कम 2-4 एकड़ खेत ला नाम करवा ले कथे। नहीं, अच्छा। सही बात बोलत हस, सही बात बोलत हे बाबा, ले। हाँ। त के एकड़ चाहिए तोला? कम से कम 20 एकड़ हे, 5 एकड़ ला मोर नाम में करो। चल, 5 एकड़ तोर नाम में हे। अउ डेढ़ जोड़ी बइला। हाँ। का के हे? डेढ़ जोड़ी नइ कहय, एक जोड़ी कथे। एक जोड़ी? त? अउ एक ठन कुरिया। अउ बन जाई। अउ ते मोर ले रहिबे दुरिहा। कइसे बात करथस डोकरी दाई? अरे भाई, ये हा जीवन साथी बना के तोला लेगत हे, अउ तोर से दुरिहा रही तब बनही कइसे हो? कोई मतलब के नो हे। त एक संघरा रहू। एक संघरा रहबो। अउ ले चल ता। ले चल, चल, चल। अउ सुन ना। काय? एमन कहाथे। हाँ। तो तुंहर घर दमांद के का नाम हे? चुचरी कहाथे। एमन हा? का? त मोरो नाव ल बताए ल लगही तो। आई त नइ बताबे या। अइसे? त महूं ल त कथे इंचे के मन। ए नकुल गौंटिया, अइसे कथे। हाँ। बात रे पैरा। का होगे? तो नकुल नाम हे या? हाँ। ले, देख, अब नाव ले डरे त ले डरे, अब नी लेना हे ना। त मैं नी जानों तो नकुल नाम हे कहिके। हो। ए, दू घांव होगे। ले चल त। ले चल, अउ दोबारा मत लेबे। अब नकुल नी कहांव। चुप। मैं नी जांव, जा, मैं नी जांव। आज नी कहांव जी। ले देखत हस मौसी, मोला भी लेगे नहीं हे, मोला बे कथे। ले, नी कहांव जी, ते घेरी बेरी नाव ते घलो लेथस। मैं ले, चल ना जी। तब वइसने प्यार से जी कह ना जी। ले, ले, चल ना जी। नवा नवा ल चमका देथस यार तहूं। चल, चल, चल जी। रहा ना त मौसी के पांव पर के आन दे। ले जा पर। जात हों मौसी, तोर दमांद आहे, पांव परत हों। मया दया ल धर बे, चिंता फिकर मत करबे। आबे हमर घर, आबे एकाध घांव। लोकड़ाहीन जमात रहे। ले चलो। ले चल, चलो, चलो। ए, तुंहर काय कथों मैं? नहीं, नाती बूढ़ा खेलत रहे। का नाती बूढ़ा खेलत हे? कस रे भड़ुआ। का हे? मैं का कहे हंव? नाती बूढ़ा त मैं नाती बूढ़ा हंव। मैं हा तोर नाती हंव, ते मोर डोकरी दाई अस। त नाती हंव, बूढ़ी हंव रे। बूढ़ी कहे हंव, भैरी कथस। ले, ए दे आगेन हमर घर। अई हाय। ये तुंहर घर या? हाव। बड़े जान हे नकुल। अई हाय, हाय। अइसने म त एक घांव होतिस तेला होतिस का हे? अई, या बड़े बड़े झखमरी मन ला का लगा? अरे वइसन नी कहाय वो, एला मरकरी कथे। करमरी? मरकरी लाइट कथे, लाइट। ये लाइट हरे। मरकरी? लाइट। ओय। अई, सबो डहन तुंहर घर लड़ई करवा डरे हस का? हाँ, वइसन नोहे, एला ढलई करवा हों, ढलई। हाँ, एदे मन तो भीम हे। हाँ। अउ ए ओरमे हे ते मन नकुल हे का? फेर वही रे। ये डिजाइन हे। अइसने म ते भात खवा देबे अभी ले, तइसे लगत हे। नी कहाय। नी कहाय। ले, नी कहा, नी कहा। हाँ, ले, इच कर बइठे रह। हाँ, नी कहा। ए, कहाँ वो? अई देख तो, हमर घर गाँव गिरस्ती आवत तइसे लगथे। हमर घर नेवन्नी लात होही ईमान से, तेकर ले जात हों दई पानी ला दे देथों। अई ए ले पानी घोर। अई, त मेंहा तोला काबर भेज रहेंव, कइसे एके झन आथस तव? हाँ? काबर भेज रहेंव मैं तोला? त कइसे करहूँ वो? कइसे करहूँ वो कहत हस, आगे ठुक ले। मैं त लाहूँ तव। अई त लाहा ते कहाँ कोई कनी दिखे का? धरे के चीज तेम धर बे नान मुटु। बहरी दुवार डान हवे बइठे हे। हाँ? बहरी दुवार में बइठे हे। तहूँ कइसन के मैं अपन हवा भीतरी में खुसर गे हे, अउ बिचारी लो बहरी डहन हवे, अइसे कहत। ओकर सर में का झन लोग नंबर बात हे। का नइ आथे बिचारी के ते करे के झन बैठा दे। हाय, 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 मन काली। काली माई, पुजारी, हैं? हमर घर देवी देवता नइ हे। एक झन काली माई बने हे अइसे, एक झन पुजारी बने हे अइसे। मैं तोला पूछथों, ओह आके हाथ ला जोड़ के बइठ गे, त मैं काली ल कम हों? नइ हस, नइ हस। ये दाई, मोर जी एकदम धक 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 करत हे वो गौकिन। का होगे वो? मैं कामे झपा गे। ये भखारत मन सवनाही ढील देथे, हमरे घर खुसर गे का दाई कहत रहे। हो, मोर भखारत मन सवनाही ढील दे। आज कुर्रक मन ढील दूँ। ओकर आँखी नइ दिखत होही। आ, ये का ये हा वो? मैं बेंदरी पिला ओं। उही ला त लाहों। आ, इल बना के लाहस वो? त? त तोला दुनिया में नइ मिलिस होही अउ। त ते हवस ओकर सकल में? मोर एड़ी के धोवन में नइ। हम ओकर सरिख नइ हन दई। नइ हस नहीं? हाँ। उही हरे, त एक काम कर। ले बाबा, अब तोला फब गे त मोला का करना हे, बने हे वो। हाँ, त मैं हा भैया घर डहा जाथों बताए बर। आई। काबर? आइस ते दिन टूरा ह पूछिस। हाँ। अउ लाइस तहन टूरा नी पूछिस। कब के लाए हन, कब के, मतलब बताइस घलोक नहीं कही। हाँ। तेकर ले जा बला के ले आबे। हाँ, ले चल, ठीक। ए भैया, हवस गा? आई, काय गुड्डू, काय वो? पाँव परत हों या। खुशी रह भौजी, खुशी रह वो। कइसे आहस वो? रेंगत। वइसा नहीं कहा दाई, का काम ले कहाँ आस कथों या? त भैया हवे का कथों? तोर भैया त नहीं हे वो, कहाँ गे तेकर कोई पता नहीं हे दाई। उहू चार झन के बैठइया उठइया ताय, उहू सियानी चलाइन वाले ताय, काकरो घर फेर बैठे भुला दुनिया ले बैरवी सियानी करत होही तो। त कइसे करबे? ले मैं कथे करे चिल्लात हों। ले जा चिल्ला तो। आ ये गुड्डू भैया, कहाँ हस, आ ना गुड्डू आहे वो। गुड्डू आहे? कते डहान चल। कइसे हमला आरोच नहीं मिलिस, कब गुड्डू आहे? तोला शरम नहीं लागे? तोर भाई ह आहे कथों त रंग रंग के गोठिया। भाई ओसने नहीं कहते ता? त देवर ला गुड्डू नहीं कहाय हो? तू कहे तो ओसने का बताबे, अंतेक तंतेक। तो अंतेक तंतेक सोचत रह। कइसे गा? काबर किटिर काटर होत रथो कथों मैं ह? किटिर काटर होबे त पचे नहीं पेट के। नहीं पचे त पच जाथे गा। कइसे आज? आय? त मैं ओ दिन तोला पूछे हों नहीं। हाँ, हाँ। आय? अच्छा, त जाबो खोजे बर कहीं का रे? नहीं, मैं त लाड़ रहे हों गा। लाड़ रहे तको जी? हाँ। ओहो, ले देखे वो। आई काय? अरे वो दिन पूछे बर आय रिहिसे। काला हो? अरे मैं नेवरनिन लहूँ कहाथों भैया। तो अउ लहूँ कहा हो? ता, वो लाड़ रहे हों कथे बाबा, चलो बैठे बर। आई ला घलो डरिस या? तब? चल ना जावो देख चल ना जावो भाई, देख ले, चलो। चलो। ए, कहाँ वो? आई काय? ए, भैया मन आहे, पानी दे दे। खाओ। आई लेव पानी, गोड़ धो लेव। जय भगवान, खुश रहो बहू। आई, तहूँ आस दीदी। आई, दादी, भाई। ई बनेच करे बहिनी। हाँ? कते दिन चल नहीं, हमर घर बैठे बर नेवरनिन आके बलाए बर जाते तो दाई? हाँ, ते बखरी डहन जाबे बहिनी, गोड़ हाथ धोबे, उ डहन मंजन साबुन सबो हवे, हैं? मैं तुहर मन बर चाय बनात हँव या। अब ले जा या। हाय! ले देखत हस या, इकर रखिया कतिक बबर फरे। आई टोर के बन बरी नी बनातिस, सब फल सुखात हे नार मन ह। ले भैया, जा बखरी डहन जा। लाल दुपट्टा हाथों, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे, मुझको पिया ने हाय रे धोखे से। ले जा। हट, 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 हट। आई, ले। बादर में चकचक ले चंदैनी ह उए हे, हैं? अउ केदे डहन ले पानी गिरथे या? ले, आई, ले मैं बादर ला दोष देत हूँ। या रोगहा, या बिलई ह कले सुसु करत हे। ले, मैं बिलई ए कहत हूँ। या रोगहा भन भेंकवा ए। एकर आँखी नहीं दिखत होही, मनसे तनसे ह। आथे चिकन पानी ला पुरकत हे, हैं? तो नहीं दिखे। ए, ए नकुल। काय गा, काय गा? ओहो। का होगे भैया? का रे, मोला बखरी डहा भेज दे रे। हाँ। काय तक? उदात कहीं से नहीं दिखे। अरे, पेराट में कुतरी जनमे हे का रे? हाँ। हाँ, मैं कुतरी हूँ, जमने हूँ। दौड़ परे रिहिस बाबा, लट्टे पट्टे बाँच के आ हूँ। ते कइसे गोठियात रथस भैया, हमर घर कहाँ कुतरी रही गा? हाँ, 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 काकरो घला होही, फेर जनमे हे। हाँ। एकाध ठन बने से पीला होही, देख के राखबे। वाह। ए, नार बियार में झपा के ओबे हड़बिड़ हड़बिड़ को ते आत हे। कइसे नार बियार में, कहाँ हे बहू ल बला? हाँ, ले मैं बलात हूँ। ए, चुचरी, चल ना भैया आहे। मैं तोला पूछथों पागल, ते मोर नवा नवा ला हस। हाँ। अइसने बहिरी में बइठाथस त तोर बने लग। तब बलाए ला त आहों का ए दे। कई झन लड़का मन आथे जाथे देखत हे। त का होगे? कइसन इशारा करत हे, कहीं करत हे, त तोला बने लगथे। तिही इशारा करत होबे, चल मुड़ ला ढाक। ढांको। त? ले चल। ले चल। अब ये का तमाशा हे कथों मैं भाई? कइसे नइ दिखे वो? त ए डहन आ ना। ये कहीं नइ दिखे। त ते घूम घूम ले ढांकबे त दिखीच कहाँ ल दिखी? मैं आघू आघू रेंगत हों, ते पाछू डहा आथे कथों, त घूम घूम ले ढांक दे, इहाँ ले। सफ्फा ल? हव। सफ्फा ल उघारों? हव, सफ्फा ल उघार। ए, अब इहाँ ढांक। ठीक हे, चल। सुन ना। हाँ। बइदे मन का कथे? का कथों यार? ओ, कहीं नहीं कहन कथे। कथे, हमला कथे। बहुत कहीं नहीं कहन कहाथे। कहीं रहय चुचरी ह जी। हाँ। एक नंबर दिखथे। अच्छा, ठीक हे। मैं एक दिन पूछेंव, हाँ। मैं काकर सही दिखथों रे गुड्डू, अइसे? हाँ, त काकर सही दिखथों? कहीं रहय चुचरी, एकदम खसवरिया राय लान जास कथे। हाँ, ले ठीक हे। ले चल। ए दे आगे हे। ओहो। ओहो। एला कहाँ ल धर के लइस होही हे? आहा। हाय, हाय। हाय। हाय, हाय। कहाँ समधी? हाँ। वइसन मत कहा बहू। तुमने कति घेच बेराया। वइसन मत कहा, वइसन नहीं फबे। ओ, काबर नहीं कहो? भगवान, वइसन, वही छियाई टोरे में नहीं बने, अब रिश्ता नाता बदल गे। हम कतरो दिन के समधिन का ये, थोड़ा दुरिहा ल रह, दुरिहा ल रह गोठिया। अब्बड़ दिन में देखे हूँ। हाँ, देखे हन अब्बड़ दिन में। अब पहिली जइसे हमर घर नहीं आव। अब का हे, नहीं उसरे ना काम बुता के मारे। तुहर स्कूटी ल बेच डरेव का? वो फड़फड़, फड़फड़, फड़फड़ाथे कहीं बेच दे वाला, दूसरा ले हों। अउ तुहर मोबाइल नंबर? मोबाइल नंबर बदल गे, दूसरा मोबाइल ले हों ना। पहिली घेरी बेरी लगाव, अब काबर नहीं लगाव? अरे नंबर नहीं हे, नंबर। नंबर बदल गे। नंबर बदल गे। त तुमन तो नहीं बदले हो ना? नहीं, मैं कइसे बदलहूँ भाई, मैं जस के तस हूँ। एक घाव समधी सुरता हे। कब के त कोन जानी, अब कई ठन बात तो हे। तुमन नान नान रहे हो। अच्छा, हाँ, नान नान रहेन तब के बात हे। त तुमन नान नान रहे हो। अच्छा, मैं हाँ। हाँ? अब त मैं कतिक बड़ रहे हूँ? अरे, बराबर रहेन। त एक घाव मोर हाथ ला धर के तीरत रहे हो बखरी कोती। अरे, वो छीता टोरबो, अइसे कहीं लेगत रहे हो। हाँ, त छीता निकर रहा रहिसे। त मैं तुमन ला कहा, चल पोरा जांता खेलबो कहा। हे भगवान, वो नान नान रहेन तब के बात हे बहू, वो बात ला छोड़ो। त अब का हो गे? अब रिश्ता नाता बदल गे। हाँ। अब मैं जेठ हूँ, जेठ। अई तुमन जेठ हो? जेठ हो? हाँ। ए, तुमन पिए हो का? कइसे गोठियात रथस? आनी बानी गोठियात हो। त बने त कहाथे जेठ हो कहिके। अभी कुंवार ह लगे हे, त लघिनाथ जेठ आ जाही। अरे वइसन बात नो हे, ओला कुरा ससुर कबे, दुरिहा ले पाँव परे ल लगथे। यही बात दुरिहा ले? त? त बने सीधा सीधा नहीं बताओ। त ते कहीं चला घलो नहीं जानस। अई दुरिहा ले। हाँ, दुरिहा ले, दुरिहा ले। अई। खुश रहो, खुश रहो बहू, खुश रहो, खुश रहो। पाँव परत हो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बड़का हो। कस रे नकुल? ओए। एती आ। आइगा। तोला मैं कानों कान बताएंव। हाँ। हमर घर में फब जाए, दुआर में फब जाए, गांव में फब जाए, तइसन लाबे कहिके। हाँ। नहीं? त कहाँ ल धर के लाड रे कथों मैं? ते नहीं जानस रे? मैं नहीं जानों। अरे उहाँ वाले हमर मौसी के बहू के बहिनी दाई जी। अच्छा। थोड़ा हाफ माइंड हे। हाँ। देवाता लेगबे, इलाज पानी करवाबे, अब लाहत तेल कइसे ले निकाल देबे? मैं जानते हैं कहाँ लोचन होती। देवादा लेगबे, देवादा। ले चल, ठीक हे। नहीं जान, नहीं जान। त कहाँ जाबे त? हम देवादा नहीं जान। नहीं जाए लगही, देवादा जाए लगही। हम अंगार मोती जाबो। अंगार मोती में जाके कइसे करबे? हनीमून में। भगवान, हनीमून एक बार होथे, बार बार नहीं होय। पहले देवादा जाना, उहाँ इलाज पानी करा के आहू, तब फिर जाना, जिहाँ जाना हे तिहाँ। अउ तुँहर दीदी नी लाहो? ए भगवान, मोर दीदी नो हे वो, वो तुम्हर दीदी हे, मोर बीबी। अई हाँ, उही कथों। आ हे, आ हे। भेज देव। भेजत, भेजत। मुलाकात कर लेबो बिचारी सन। ए, सुन ना। अई काय पता ना। अरे, उधर नेवरनीन आ हे, बलात हे, जाना। त कहाँ हे तो? उधर दुआरी में खड़े हो। तो दुआरच में रखते हो? तो? कतिक जान के आहे बिचारी, भूखे पियासे, खाए हे त नहीं खाए हे, का, हाँ। चोंगो। का रोगहा चोंगो हे? ते कहाँ हस रे बैरंग? ए हा त हमर घर हरे बहिनी। ते हा कहाँ हस? आई त तुही ला हमर देवर बना के लानिस हे। हो नकुला। आई, कइसे नाम लेथस ता कहा हो? अउ तहूँ यहाँ हस या? त या? इही घर में? आई त हो? हात रे बैरंग। का हो गे? एके ठन घर में आ गेन गो। आई दूनों बहिनी एके ठन घर में आ गेन दाई। त दूनों बहिनी हमन हा रानी रानी हो गेन। त रे, देरानी जेठानी कथे वो, कहाँ कथस ते हा? आई हव या। चिन्हे पहिचान ला, जान पहिचान ला, लाड़ी चुचरी। अब्बड़ दिन के संग रहे रहेन, बनेच बने बहिनी। बनेच बने आ। बनेच बने हो। हव, काला खाथस गो, एकदम चिक्कन चिक्कन दिखत। आई काला खावो दई, भात अउ बासी खाथन या। पहिली ले एकदम हड़ही हो गेस गो। त रे, हम अतरीच पर हन दई। अउ सुन ना। आई काय बहिनी, काय वो? पहिली के बात मन सुरता आथे हा। का पहिली के बात ला कथस दई? हमला नहीं। स्कूल में पढ़न धमतरी के। वो धमतरी स्कूल में पढ़े दूनों बहिनी हो। तोर ममा गाँव कोन गाँव? उही कर या। उही कर ताय दाई हो। हाँ। अउ मोरो नानी गाँव हे। ता? अउ कस रे? आई काय बहिनी काय हो? उहाँ वाले आ। का वाले हो? ओ चंदन बिहरी वाले को। का होइस, काला कथस दाई? हमला त नी सुरता हे, काला कथस। ओ फोन लगाथे नी टूरा या। अरे, गोठियाथे हो, कहा? मार खवा डारही तइसे गोठियात। अपन चाला बानी बतात हे बहिनी, रात अउ दिन मोबाइल में चिपके रहय, ऊपर नीचे, ऊपर नीचे होत रहय तेला। अब्बड़ फोन लगात गो पहिली। वो नी लगाय रे, कइसे गोठियात? ते हा बता, तोर कर लगाय दाई। हमर कर तो लगाय। ता अब का होइस? अब नी लगाय, अब बिहाव होइल बाई अंगी होगे, बाई अंग होगे भड़ुआ। त कहाँ जात होही तेला जानत होबे का हो? कहाँ जाही? नाचा पालती म जाथों, तबला बजाथों, अइसे कहाय। आई बने हे दाई, ले अब्बड़ लबर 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 मारथस, पाँव अउ पर वो। ए परबे गो। आई ते हा त नाता म छोटे हो गेस ओ, मोर देवर बड़ा हे ते देरानी बने हे त ते हा पाँव परबे। आई हाय, मैं परहूँ का या? आई त। आई पाँव परत दीदी। आई खुशी रह बहिनी, खुशी रह या। भगवान ह तोला गुड्डू देवय। गुड्डू? त? ओकरेच बर तो आए हों गो। आई। ले बहिनी, मैं जात हों, हमर खेत के बूता अब्बड़ परे हे वो। अउ आबे या। आई ले आहूँ बहिनी, आहूँ वो। अउ आबे गो। आहूँ ना दई। अउ आबे गो। आहूँ कहा तर चुचरी। अउ आबे गो। कतिक लाल ले बलाबे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।